أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। اقرأ باسم ربك الذي خلق خلق الإنسان من علق اقرأ وربك الأكرم الذي علم بالقلم علم الإنسان ما لم يعلم पढ़ पंहिंजे रब जे नाले सां जंहिं पैदा कयो रत जे दिग मां इंसान खे ख़लक़ियाईं। पढ़ ऐं तुंहिंजो रब ॾाढो सबाझो आहे जंहिं कलम वसीले इल्म सेखारियो इंसान खे उहो इल्म ॾिनाई जंहिंखे हू न ॼाणंदो हो। كلا إن الإنسان ليطغى أن رآه استغنى إن إلى ربك الرجعى कॾहिं बि न इंसान बग़ावत थो करे इन करे जो हू पाण लाइ भाए थो त खेसि कंहिंजी बि कान कान्हे। मोटणो त बेशक तुंहिंजे रब ॾांहुं ई आहे। أرأيت الذي ينهى عبدا إذا صلى छा तो उन्हीअ माण्हू खे ॾिठो जेको रोके थो हिकिड़े बाने खे जॾहिं हू निमाज़ पढ़े थो। أرأيت إن كان على الهدى أو أمر بالتقوى भला तुंहिंजो छा ख़्यालु आहे जेकॾहिं उहो हिदायत ते हुजे या परहेज़गारीअ जी तलक़ीन कंदो हुजे। أرأيت إن كذب وتولى ألم يعلم بأن الله يرى तुंहिंजो छा ख़्यालु आहे जेकॾहिं कूड़ो सॾींदो हुजे ऐं मुंहुं मोड़ींदो हुजे छा उहो नथो ॼाणे त अल्लाह त ॾिसे थो। كلا لئن لم ينته لنسفعا بالناصية ناصية كاذبة خاطئة हरगिज़ न जेकॾहिं हू बाज़ न आयो त असां संदसि पेशानीअ जे ॼुंडनि खां वठी गहलींदासूंसि उन्हीअ पेशानीअ खे जेका कूड़ी आहे ॾोही आहे। فليدع ناديه سندع الزبانية पोइ भल सॾे वठे पंहिंजे हिमायतुनि जे टोले खे असां बि अज़ाब जे फ़रिश्तनि खे सॾे वठंदासूं। आयत सजदा كلا لا تطعه واسجد واقترب कॾहिं बि न तूं उन जी ॻाल्हि न मञ ऐं सजदो कर ऐं वेझो थी।